سبح اسم ربك الأعلى الذي خلق فسوى والذي قدر فهدى والذي أخرج المرعى فجعله غثاء أحوى سنقرئك فلا تنسى إلا ما شاء الله إنه يعلم الجهر وما يخفى ونيسرك لليسرى فذكر إن نفعت الذكرى سيذكر من يخشى ويتجنبها الأشقى الذي يصلى النار الكبرى ثم لا يموت فيها ولا يحيا قد أفلح من تزكى وذكر اسم ربه فصلى بل تؤثرون الحياة الدنيا والآخرة خير وأبقى إن هذا لفي الصحف الأولى صحف إبراهيم وموسى صدق الله العظيم अल्हम्दुलिल्लाह तमाम सां सब बाबरकत महफिल में वेठा आहियूं क़ुरान पाक जी तिलावत थी आहे ऐं हाफ़िज़नि सगुरनि जी दिस्तारबंदी थींदी इंशाअल्लाह उलमा इकराम जे साम्हूं मौजूद आहे मां वॾो मुबल्लिग़ या कारी या आलिम न आहियां बसि नादे जो हुकुम हो अलबत्ता इहा ख़ुशी ऐं एज़ाज़ आहे त जंहिं जाइ ते वेठा आहियूं जंहिं मदरसे में वेठा आहियूं इन मदरसे जे बुनियाद रखंदड़ शख़्स जंहिंजो पंहिंजे वॾड़नि नालो हिज़्बुल्लाह रखियो हो आम तरह सां हिज़्ब कंहिं जमात खे चइबो आहे पर उहो फ़र्द वाहिद हो पर नाले जी बरकत जे करे अल्लाह पाक उन खां कमु इहो वरितो जो अकेले सिर इंसान हिकु वॾी जमात जो हुकुम कयो अल्हम्दुलिल्लाह उन वक़्त जॾहिं असां हिते पढ़ियासीं त हिन तरजुमे में को मदरसो न हुयो जॾहिं ही मदरसो हुयो असां पागी में बि ॿिया खोड़ सारा शागिर्द पढ़िया आहिनि हाफ़िज़ अज़ीज़ुल्लाह साहिबु साम्हूं वेठो आहे जेको असां खां असांजे उस्ताद साईं जो ख़िदमत गुज़ार ऐं ख़ासि शागिर्द हो हाफ़िज़ अज़ीज़ुल्लाह घुणे जो उस्ताद जंहिं पंहिंजी पूरी ज़िंदगी असांजे उस्ताद साईं सां निभायो हज़र सफ़र में बि बीमारी बड़ीअ में बि ख़ुशीअ गमी में बि अल्लाह सां हुनखे अजुर ज़रूर अता फ़रमाए ही मदरसा ईअं क़ाइमु न थींदा आहिनि इन्हनि जे लाइ का वॾी महिनत करणी पवंदी आहे कशाला करणा पवंदा आहिनि पंहिंजे तबो मिज़ाज में सहब रखणी पवंदी आहे मुख़्तलिफ़ माण्हुनि सां मोह ॾियणो पवंदो आहे पोइ चाहे उहे तामुल कंदड़ हुजनि या न हुजनि पंहिंजा हुजनि थोरे परावा हुजनि उन्हनि माण्हुनि सां मोहबत सां पेश थीबो आहे अल्हम्दुलिल्लाह असांजे उस्ताद साईं बि सभु ख़ूबियूं अल्लाह साईं रखियूं आहिनि तव्हां हिन शहर जा आहियो आस पास जा आहियो असांजे उस्ताद साईं खे तव्हां सही माना में सुञाणंदा हो
उस्ताद साईं पंहिंजी जवानी में भी हो, उस्ताद साईं पंहिंजी पौड़प में भी हो। को भी शागिर्द जॾहिं पढ़ी पास थे हले वियो, बिल इत्तिफ़ाक़ के शागिर्द फिलफौर उस्ताद ॾांहुं शफ़क़त जे लाइ, शफ़क़त वठण लाइ, दुआ वठण लाइ जल्दी जल्दी मोटंदा आहिनि। किन जा इलाइक़ा परे हूंदा आहिनि, पोइ दूर दूर अची परे परे खां अची देर सां अची उस्ताद साईं सां मिलण ईंदा हुआ। त उस्ताद साईं उन शागिर्द खे बग़ैर तारीफ़ जे नाले सां सॾु करे मिलंदो हो ऐं इंतिहाई शफ़क़त सां मिलंदो हो। हीउ प्रोग्राम भले हुन जी यादि में न रखियो वियो हुजे, पर हिते अचण खां पोइ हुनजो यादि हुई ॿी माशाअल्लाह। साईं जी यादि में प्रोग्राम असांखे अॼु ॿुधायो त क़ुर पाक जे हुफ़ाज़ किराम जी विस्तारबंदी आहे ऐं हज़रत मौलाना मसूद अहमद साहिब जन सां गॾु अचण जो मूंखे हुकुम कयो। मुंहिंजा भाइर मूंखां नंढा आहिनि, पर मूंखे हुकुम कयो, छो त असांजे लाइ उहा नज़र आहे जो असांजे उस्ताद साईं जा फर्ज़ंद आहिनि। झारखंड मां हज़रत मौलाना साईं मसूद अहमद साहिब जन सां गॾु अचणु थियो। बुनियादी तरह सां परवाह कयल जायूं, पर लाड़काणो नसीब थियो। असांजे इलाइक़े जा बेइंतिहा हाफ़िज़ सगोरा, आलिम सगोरा हिते पढ़ी पास थिया आहिनि, जंहिंजो तालुक़ु अञा ताईं आहे। मां उस्ताद साईं जी शफ़क़त जी ॻाल्हि कई त असांजे इलाइक़े जो हाफ़िज़ गुलाम मोहम्मद साहिब अब्बासी, जेको काफ़ी देर ताईं जामी मस्जिद में इमामत बि कराईंदो हो, ॿार बि पढ़ाईंदो हो, उहो वीचारो हाणे पंहिंजे इलाइक़े में कंहिं बि जनाज़े में वञण जहिड़ो न आहे, न वञी सघंदो आहे, घुमण फिरण लाचार थी वियो आहे, बीमार त पोइ कुर्सी लाइ बि करे न वञी सघंदो आहे। पर जॾहिं उस्ताद साईं जो इंतकाल थियो त वीचारो पाण खे खणाए आयो हिते, जेके हुनखे सुञाणंदा हुआ उहो उन्हनि ॾिठो हो। हाफ़िज़ अज़ीज़ुल्लाह साहिब जी जननी ज़िंदगी तमामु ख़राबु हुई। इहा उहा मोहबत आहे। हज़रत मौलाना मोहम्मद इस्माइल साहिब जो वीलचेयर ते त क़ाज़ी कमरुद्दीन साहिब ऐं खोड़ सारा अहिड़ा माण्हू जेके फेज़ वठी विया आहिनि, अल्हम्दुलिल्लाह हिन वक़्तु उहे वॾनि वॾनि मदरसनि में पढ़ाइनि था। इहो अल्लाह साईं हिकु सिलसिलो रखियो आहे। मदरसे जो नालो हिज़्बुल अबरार, हे नेकनि जा टोला हितां निकिरंदा, कई निकिता आहिनि, इंशाअल्लाह निकिरंदा रहंदा। हिकिड़ो हज़रत साईं उस्ताद इज़्ज़तुल्लाह अल्लाह साईं खे 4 पुट अता फरमाया आहिनि, इंशाअल्लाह अञा कमु वधंदो। हीउ मदरसो असांजो यादियूं ताज़ो थो करे, जॾहिं असांखे पढ़ंदा हुआसीं, नंढा हुआसीं। चवण जो मतिलबु इहो आहे त मदरसा ईअं न ठहंदा आहिनि, मदरसा बि महिनत मशक़त सां ठहंदा आहिनि, जंहिंजे लाइ तव्हां असांजे मथां इहा ज़िमेदारी बि आहे, फ़र्ज़ु बि आहे। फ़र्ज़ु माना लाज़िम त तव्हां सां मदरसनि सां ताउन कयो, हर तरह सां ताउन कयो, और नज़रियाती तरह सां बि हुनजो ताउन कयो। अल्लाह पाक कुझु ॾिनो आहे त हुन हिसाब सां, माली हिसाब सां बि ताउन कयो, पर जेकॾहिं न चइजे त अल्लाह असांखे कुझु न ॾिनो आहे, कंहिं न कंहिं तरह सां असां हिन मदरसे जो ताउन कयो। ऐं हितां जे रवासन खे त मां बिल्कुलु चवंदुसि तव्हां वधि में वधि ताउन कयो, जो तव्हांजे मथां अल्लाह पाक उस्ताद साईं खे हिन इलाइक़े में हाणे तव्हांजे मथां रहमतूं नाज़िल फरमायूं, जो अल्लाह साईं हज़रत उस्ताद साईं खां क़ुर पाक जो हिकु वरितो। ऐं चक शहर इन हवाले सां सुञातो वेंदो आहे। असांजे इलाइक़े में जेके बि मुंहिंजी उमिरि खां वॾा हाफ़िज़ ऐं आलिम पढ़ियल आहिनि, सभु हितां पढ़िया आहिनि। त तव्हां माली बि ताउन कयो, पर नज़रियाती ताउन बि कयो, यानी तव्हांजो सोचूं ताउन कनि, तव्हांजा गुफ़्तगू ऐं कलाम ताउन कनि, तव्हां ॻाल्हियूं ताउन कनि, त इंशाअल्लाह हीउ मदरसो वधंदो। मां पहिरियां चयो त मूंखे तक़रीर करणु कोन ईंदी आहे, पर बसि हुकुम थियो, पढ़ी विया हिते 4 लफ़्ज़ ॻाल्हाइण जे लाइ मूंखे हुकुम थियो। दुआई जुमला त अल्लाह तबारक व तआला हिन मदरसे खे ता
देर कायम रखे ऐं इन मां ईअं फैज़ जारी रहे। कई वॾा आलिम जीअं हितां जारी इल्मु पढ़ी फारिग थी विया आहिनि त वरी बि अल्लाह पाक इन मदरसे खे आबाद रखे जो हमेशह इन मां हुफ़ाज़ क़ुरान कारी साहब ऐं आलिम सगरा पैदा थींदा रहनि। तव्हां सभिनी खे ताउन जी बि ज़रूरत आहे, दुआउनि जी बि ज़रूरत आहे। अल्लाह पाक तव्हां सभिनी खे जज़ा ख़ैर अता फ़रमाए। वाख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।